साथी सब नमस्ते। हम शिव शंकर फिर अहाँ सबके बीच में परमेश्वर के सुसंदेश लगा उपस्थित भेल छी। आई हम अहाँ सबके बीच में क्षमा के विषय में कुछ शब्द राख जा रहा छे। परमेश्वर क्षमा देवे वाला परमेश्वर छथिन। एहि के विषय में हम कुछ बोले से पहले एकटा छोटका टाके घटना हम सुनावे चाहे छे। एक बेर एकटा स्त्री रही छे जेकरा लोग सब पाप करैत बेविचार करैत पकड़ लै छे और उ स्त्री के उ आदमी सब की करे छे यीशु ख्रिस्ट के पास में लवे छे। और जब यीशु ख्रिस्ट के पास में लवे छे तो उ से सोचले रहे छे कथी जेना मूसा एकटा अगमवक्ता रहे छे और उ धर्मशास्त्र में लिखले रहे छे कि कोनो भी आदमी जब बेविचार में पकड़ा जाए तो ओकरा पत्थर से मार देवक चाहे और उनका परीक्षा करे के लागी भी और उनकर बुद्धि के चेक करे के लागी भी ये धर्म गुरु सब वो स्त्री के पकड़ कर जे बेविचार में पड़ल रही छे ओकरा पकड़ कर प्रभु यीशु के पास लवे छे। यीशु ख्रिस्ट के कहे छे जे यीशु प्रभु व्यवस्था में तेना लिखल छे जे एहन आदमी सबके साथ में पत्थर मार के व्यवहार करे के चाहे। अहाँ की कहे छे? प्रभु कहे छथिन जे अहाँ समय से उ आदमी पहले पत्थर उठाओ जे कहियो अपना जीवन में पाप नहीं कैले है। तो औरते के बाद में इतने बात कही कर प्रभु नीचा में देख लगे छथिन। कनिक देर के बाद में ओइठा वही स्त्री के मात्रे देखे छथिन और ओकरा कनित देखे छथिन, आँख में से आंसू बहे देखे छथिन और उ कहे छथिन बेटी तोहर पाप माफ भेलो, तू जा और फिर से तू पाप नहीं करिहा। ते के बाद में उ स्त्री आँख में से आंसू चुअबैत ओइठा से चल जाए छे। मतलब ई घटना से हम सब ई देखे छी कथी जे परमेश्वर पाप के मात्रे घृणा करे छे, पापी के नहीं घृणा करे छे। उ पापी के क्षमा करे छे परमेश्वर, उ क्षमा देवे वाला परमेश्वर छे। और तै बाद में हम सब देखे छी बहुत एहन घटना सब है जैसे यीशु ख्रिस्ट के लोग सब फसाव चाहत रहे छे जे ई पाप क्षमा करे वाला के छे। आखिर जब हुनकर बारे में सब लोग जाने छे के बाद में हम सब बुझी छी कथी जे उनका में पाप क्षमा करे के अधिकार रहे। लेकिन लोग सब कथी कहे छी पाप क्षमा करे वाला अधिकार एकरा कहाँ से अलै? ई कैला पाप क्षमा करे छी? ई तो ईश्वर निंदा कर रहल छे। लेकिन प्रभु यीशु पहले लोग सब के पाप क्षमा कर दे, ते के बाद में आदमी सब के रोग बीमारी ठीक कर दे, चाहे वो कितनो बीमारी कैलाने होए, चाहे ओकरा पक्षघात रोग लागल होए जेकरा हम सब लकवा कहे छी, लकवा रोग लागल होए, चाहे मिर्गी रोग लागल होए, चाहे बहुते किस्म के फौज मतलब भूत जे लोग सब के खिलाने पकड़ ले होए, प्रभु सब के पहले पाप क्षमा करे और ते के बाद में अंधकार के शक्ति दुष्ट आत्मा सब के रोग के बीमारी के कमजोरी के शरीर में से निकाल दे। प्रभु यीशु क्षमा करे वाला परमेश्वर छे। और उ कहे छथिन कथी 1 यूहन्ना 1:9 जब हम पवित्र शास्त्र पढ़े छी तो ओइठा लिखल छै कथी जे हम सब यदि अपन पाप स्वीकार करबै और हम सब हुनका से अपन पाप के लागी गुनाह के लागी माफ मांगबै तो उ हमर सब के पाप कितनो गार के लानी होए सारा अधर्म से उ हमरा सब के शुद्ध करे छथिन। के लागी तो विश्वास योग्य छथिन और उ धर्मी छथिन। उ हमर सबके पाप के क्षमा करे छथिन और उ चेतावनी के रूप में भी देले छथिन। देखो यदि अहाँ अपन अपराधी के अपराध नहीं माफ करबै तो अहूँ सबके अपराध स्वर्ग में रह वाला परमेश्वर कहियो नहीं माफ करत। चेला सब पूछी छे प्रभु हम कै बेर माफ करिए, है ना? तो प्रभु कहे छथिन 1 बेर नहीं 2 बेर नहीं, हम अहाँ सबके कहे छी अनगिनती बेर माफ करू एक दूसर के 7 गुना 70 बेर माफ करू। एना कऽ के परमेश्वर कहे छथिन जे अनगिनती बेर माफ करू। यदि अहाँ दोसर के माफ नहीं करबै तो अहूँ के पाप क्षमा नहीं करब। आई संसार में व्यक्ति सब एक दूसर के प्रति कटु व्यवहार एकदम ईर्ष्या द्वेष के भावना रखे छे। परमेश्वर के पास तो अबै छे, अपने आप के नम्र बनाबै छे, अपने आप के जे मन में लागल बात सब रहे छे परमेश्वर के पास रखे छे, कहे छे हे परमेश्वर हमरा आशीष दिया, हमरा धन दिया, हमरा संपत्ति दिया, हमरा बाल बच्चा के उन्नति कराओ, हम अहाँ के वचन अनुसार के जीवन जिये। एहि प्रकार से तो कहे छे। लेकिन
अपन भाई जे ओकरा विरोध में कोनो बात कहले रही छै ओकरा माफ नहीं करे छै। लोग सब गिट्ठर पाड़ के आय के दिन अखन के समय में एक दूसर के दोष के रखले रही छै, माफ नहीं करे चाहे छै। लेकिन परमेश्वर कहे छै यदि अहाँ अपन भाई के नहीं माफ करबे, यदि अहाँ अपन बहिन के नहीं माफ करबे, यदि अहाँ अपन साथी के नहीं माफ करबे, यदि अहाँ अपन संगी के, अपन पड़ोसी के, अपन छिमेकी के यदि माफ नहीं करबे तो हमहू अहाँ के पाप के नहीं माफ करब। परमेश्वर मत्ती के पुस्तक 18:35 में कही छथिन जे तू सब अपन भाई के हृदय से नहीं माफ करबी तो स्वर्ग में रहला हमर पिता भी तोरा सबके साथ में ओहने व्यवहार करतो। प्रभु ऐठा सांत्वना के साथ साथे चेतावनी भी देले छथिन। और तहिना प्रभु मत्ती 6:14 में भी वहीना कहले छै जे तू सब मनुष्य सबके अपराध यदि माफ कर देवी तो स्वर्ग में रह वाला तोहर सबके पिता तोहर सबके पाप क्षमा करतो। तही के कारण परमेश्वर कहे छथिन कथी जे अपने आप के शुद्ध बना, अपने आप के असल बना। जवानी के अवस्था में जिते भी तोहर पाप सब रहो, जिते भी तोहर अपराध सब रहो, ओइ सब के तू लागी प्रायश्चित कर, क्षमा मांग और परमेश्वर तोहर सबके पाप के बिसर जतौ, क्षमा करतन। भजन संग्रह 25:7 में लिखल छै हमर जवानी के पाप सब और हमर अपराध सब स्मरण नहीं करू हे परम प्रभु, अपन प्रेम अनुसार हमरा याद करू। और कहे लगी तो अहाँ असल परमेश्वर छियै। परमेश्वर हमरा से कहे छथिन देख पूरब से पश्चिम कतेक दूर छै, ओती दूर ल जाके हम तोहर पाप के हटा देले छी। प्रभु कहे छथिन तोहर सबके पाप कितनो गाढ़ केला नहीं होए, सिंदूर जना कड़ा रंग के होई छै ओहन गाढ़ केला नहीं होए, लेकिन तैयो हम ओइ पाप के हटावक लगी तैयार छी। तोहर से के पाप के क्षमा करे के लगी हम अपन लहू क्रूस पर बहले छी। तही कारण परमेश्वर यही कहे छथिन जे अहाँ हम यदि अपन पड़ोसी के, अपन भाई के, अपन साथी के हृदय से क्षमा नहीं करबे तो अहाँ हमर परमेश्वर भी अहाँ हमरा क्षमा नहीं करथिन। आई हम सब ई घटना से वो स्त्री जे एक बेविचार में पकड़ायल रही स्त्री, ओकर घटना से और साथ साथ प्रभु के ई बोली सब से हम सब यह बुझी छिए कि एक बेर नहीं, दू बेर नहीं, 70 गुना 7 बेर अनगिनती बेर हमरा सबके माफ करे के चाहे। जते माफ करी छै इंसान ओते ओकर हृदय नम्र भ जाए छै, हल्का भ जाए छै और परमेश्वर ओकरा बहुत ज़्यादा प्रेम करे छै, स्वीकार करे छै और ओकरा परमेश्वर अपना काम के लागी ओकरा एकटा सुंदर मनुष्य के रूप में स्थापित करे छै, सुंदर बेटा के रूप में स्थापित करे छै, सुंदर बेटी के रूप में स्थापित करे छै। तो दर्शक वृंद हम अहाँ सबके लेल हम एक बेर फिर से हम प्रार्थना करे चाहे छी जे जीवित परमेश्वर आई के दिन जेना हमसे सुनलिए प्रभु जे अहाँ बेविचारनी स्त्री के दंड नहीं दिलिए, क्षमा के लिए प्रभु जी वही प्रकार के विशाल हृदय हमरा समय रहे प्रभु। क्रूस पर जब अहाँ अपन जान दिली ओहो समय में जे अहाँ के अपमान के लिए रहे ओकरो सबके अहाँ क्षमा के लिए प्रभु। ओहिना हम प्रार्थना करी छी जे हमार ई आवाज़ अहाँ के वचन सब जे सब आई के दिन सुनले न प्रभु जी उनका सबके हृदय में एक दूसरे के माफ करे वाला, क्षमा करे वाला हृदय दियो प्रभु जी। ओ प्रभु परमेश्वर अहाँ से विनती करी छी आ सबके हृदय के असल बना दियो। धन्यवाद प्रभु, धन्यवाद दी छी अहाँ के, अहूँ सबके धन्यवाद दी छी आई के वचन सुन देबऽ के लेल। प्रभु अहाँ सबके अनुग्रह करे।